कहतर के जा कमा के धइले बड़ के गाड़ी मारा के धइले बड़ कहले बताई इनका ये कुल भाषा बोले के चाहिए ये कुल बोलबो माने तारा ही कुल कहे के चाहत रहे हां तो ये गाड़ी मारा के धइले बड़ चले बो हां ए मर देते ए मर देते नहीं एकर माने हां जब ही गाड़ी मारावत महाराज चोरवा के मन बस ककरी के खेत में जे जैसन रहेला तैसन सोचे लगेला हां जी अब हम ना जाने जे मरवले पर पैसा मिलेला हई हमार बाबा बाड़े राहुल बाबा इनके मंडली में लड़का झाल बजावत रहे हां आज अपना ठेकेदार चलता दुर्गापुर में टेंडर हां सुपरवाइजर रख के हां ये लड़का के आज 2 ताला घर बन गई हैं तब सरवन के भेजब हरियाणा वाला में जल्दी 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 राहुल बाबा ले जे हैं हां तार मंडली में एगो लड़कन के ना रहते जितना बाउर बुद्धि बा तारे उहे सिखावे के बा हां जी पढ़ाने में जिनको जमाने लगे वही आज मुझको सिखाने लगे जिनको सिखाया है कि चलना संभल संभल कर हां वो हवा में कबूतर उड़ाने लगे अभी पेड़ पर 4 दाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं अरे बेवकूफ अरे पागल पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है किताबों में खत आने जाने लगे हम धीरे धीरे कहते हैं कि हरे राम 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 तो कहते रहे कौन इनका बीच में मांगूरी मार देलस। अब बताई ना अब बताई जितना अश्लील भाषा बोले के बाद कहते रहे कि हम नाचे वाला ना है हम खाचे वाला है ब्यास तो के अब ना ला गाड़ी में को ने 9 गो स्वर के ने होता देता खाचे वाला हवे कि चौथे वाला हवे इनकर भाषा है अब जकरा गोड़े नहीं थे बताई उ का अब वो नाची का गाड़ी में को तो बाना 9 गो स्वर के न्योता दे लेके चल हम चल तनी हो गए आवा सखाए खातिर ए तोरा के यही से हम कहिले कि बाबू मोले अनहरिया में अब बेटा नाव धो देता अपन पावर हाउस पावर हाउस तो नाव धोले बड़े भैया तोरा भाषा बोले लगो नहीं भैया तो हमारी इज्जत ये बिगड़ गई हम तो चाहता नहीं जी सुधर जाई अरे तारा संग रहला पर केहू सुधरी तू जरूर असली बोलवाइए देबो भाण संग पा दो ना तो बखरा से बाजे छोड़ी कर आर्यन डिजिटल स्टूडियो अंदर बाजार प्रोपराइटर भाई अनिल यादव जी पुरस्कार देनी अनिल भाई के बार बार प्रणाम बा अब कहानी सुनौला सीता पताल में समाइल बड़ी ये कौन प्रसंग है मृत्यु के पूरा मृत्यु उपरांत ये प्रसंग हो ना हो तू गई तब मृत्यु के उत्पत्ति श्राद्ध काहे होला काहे लगी लियाला काहे 10 दिन घंट में पानी दियाला ये कौन प्रसंग है जी अब सीता जी वनवास में गईली लव कुश के जन्म दिहली लड़ाई भइल ना ई होए ना एकरा आगा भी हम गवले बनी जकर नमो रखत रहो महापुरुष पुरुष ना हमें सुखनंदन जादव वो महापुरुष है जे भोजपुरी में रामचरितमानस के रचना कइले बा वो पुरुष थोड़े है वो महापुरुष जी बाकी भगवान के असीम कृपा जे 5 हालत गोला उनका संग गवले बा नहीं के विश्वास तो जांच ले सब 5 हालत गोला गावे के अवसर मिलल बा ओ महापुरुष बा हई 3 दिन के जोगी का थी में जाटा भइल बा तो अपना जाने में व्यास बनल खाली मुंह में बिस्ता भरले बड़ा भक भक बिगत समय बलवान हो पुरुष
नहीं होत है समय होत बलवान है ध्यान दो समय का हो खड़ी हो जाओ बाबा खा जाले अरे समैया पलटा खा जाले समैया तो पलटा खा जाले अरे समैया सुन लो पलटा खा जाले समैया सुन लो बड़ी तार लोग के चैनल चले हम हतना गंदा शब्द कबो बोलत ना रहे बाकी तार लोग खातिर बोल देने है कि भाईवा सब बेरोजगार हमारे नौजवान बालो अपन चैनल चला चला के भारत सरकार के ऐसने लोग वहां तक नौकरी नहीं है रोजगार नहीं है कुल का हो अरे भाई दोबारा पुरस्कार दिले भाई हमारा के कोलू क्रिकेटर जी भाईवा बाड़ा बाकी है सब रोजगार हो है जितना चैनल आयल बनू रोजगार हो है माइक जनबा रोजगार हो है मोबाइल लेके घूमत रहो रोजगार हो केहू दुकान कैले बा पैसा डाले वाला केहू सिम बेचे वाला ये सब रोजगार हो भारत में रोजगार के कमी बा तारा जानकारिए नहीं है तो रोजगार करबो कहाँ से गलती ना नु करी है ना जी ये सब हमार नौजवान बेरोजगार हवन इलो अपन चैनल चलावेला हई कमल बास के ना चले ना चले ऐसे ना चले जे हम तो गा कर नगदे रोज ले जाता नहीं हम ही चैनल चलावे लागो आए भयवन पे स्ट्राइक मारे लागो यानी के पैसा कहाँ से आई जी ना हई त पे चलावेले हई अरे राम अरे बाड़े लेके हे भाई लोग के कहाँ से स्ट्राइक मारब तो ना चले देख लिया लो कमल बास कर के नाम पर दूसरों चलावेला तुमका के मना कर ली के हमरा नाम पर मत चले हई बाबा लगन भी लगन धन के गुमान में बड़ो कहतर कि 10 रुपया ना लेबो का 100 रुपया नंबरी लेबो कल है जे गाड़ी मरल बड़ो सिकवला देबो जौन मन होतो न तू कहबो बोलबो लगन भाईवा अरे हम बखली ले ले बड़ी लाठी ले लेबे कि लाठी हो अरे मार दो मारना अपने देहात के 2 लाठी हम मारब तो शिकायत हो जाई लोग कहि जे गु पर ढेला बिगल सा आ गुहवा का मारी नु तो ओकर ना होई हमार तू ए तरह के गीत सुनावो ध्यान दतनी जे बूढ़ पुरनिया माई बहन भाई सभे सुनो हम गावत नहीं तो तरह के मैटर बा कोनो बात हर लगे बनले पर के सार मिलेलन बनले पर बहनोइया बनले पर सार बड़ो ध्यान दनी के बनले पर बहनोई बड़ो अच्छा अच्छा धैले रह हम बोल दे हल्ले रह आरे बनले पर कामयाबेले वायदा के दवैया न तो हितवे हो जलन अरे मुदैया सुन भो अरे हो जलन मुदैया सुन भो
श्रवण चिंता मत करो। हमरा के पुरस्कार मिलल हाँ बहुत बहुत मिलता। वो भाई लोगों ने कहा हम हार्दिक अभिनंदन शुभकामना करता हाँ। नारायण जी बनौले रहो। समय हो हाँ समय हंसा दी, समय रुवा दी, समय जिया दी, समय हिमुआ दी। हाँ समय है हमार गीत के शीर्षक ही बा। कुछ नया चीज सुनावा जी लोग समझो। समय हंसा दी, समय रुवा दी, समय जिया दी, मुआ दी।